जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला मोर जय जोहार। स्वागत हे संगवारी हो मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग में। तो आप मन ह देख सकथो, आहूँ आज दुर्गा पंडाल घूमे बर। आज हरे नवरात्रि के पहला दिन, तो आप जम्मो झन ला नवरात्रि पर्व के बहुत बहुत शुभकामनाएं हे। और देख सकथो, ये हरे सेक्टर 7 भिलाई के नज़ारा। और यहीं के मैं दुर्गा पंडाल घूमे बर आए हूँ। तो देख सकथो, कतना सुंदर ढंग ले सजाए गे हे। जब बाहर के नज़ारा अतना सुंदर हे, तो आप मन अंदाज़ा लगा सकथो कि अंदर कतना ज़्यादा सुंदर होही। तो चलो, आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो, वीडियो ला बिना स्किप करे देखू। और चैनल में नवा होहू त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन ला भी क्लिक कर दूहू, ताकि मोर जतना भी नया वीडियो आने वाला है, तेकर अपडेट सबसे पहले आप मन ला मिले। और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करू, शेयर करू, प्यारा प्यारा कमेंट जरूर करू संगवारी हो। तो चलो, मिलथो आगे। तो संगवारी हो, एदे मैं पहुँचनेच वाला हूँ प्रवेश द्वार में। अउ अंदर दिखाथों, अंदर के माहौल किस प्रकार हे, कैसे हे नज़ारा। तो देखो, प्रवेश द्वार में पहुँच चुके हैं और देखो, इतना सुंदर बनाए गे हे पंडाल, बा, बहुत सुंदर बनाए गे हे। और आप मन ला कुछ याद आत होही देख के पंडाल ला, का थीम में बनाए गे हे ओहा। और एक साइड में देखो, गरबा के भी स्टैंड बनाए गे हे, जहाँ गरबा होना हे। और देखो, सब बॉडीगार्ड वगैरह मन भी आ चुके हे। बहुत टाइट सिक्योरिटी होने वाला है यहाँ के, काबर कि पंडाल देख सकथो। आज तो खैर पहला दिन है, तो ज़्यादा भीड़ नहीं दिखत हे, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ होने वाला है संगवारी हो। बहुत सुंदर बनाए गे हे, राम मंदिर के थीम में बनाए गे हे। तो और देख सकथो, सनातनी गरबा के भी आयोजन करे गे हे यहाँ। और जो अलग से परफॉर्मेंस देने वाला है ना, ओकर मन के लिए भी अलग से स्टेज बनाए गे हे। देख सकथो संगवारी हो, राम दरबार बनाए गे हेबे भव्य, काबर कि हर कोई तो अयोध्या धाम नहीं जा सके, तो छत्तीसगढ़ में ही अयोध्या धाम दिखाए के प्रयास करे गे हे। बहुत सुंदर ढंग से बनाए गे हे। आपो मन जल्दी जल्दी आओ दर्शन करे बर, देखे बर। संगवारी हो, जब बाहर के नज़ारा अतना सुंदर हेबे, अतना भव्य हे, तो सोचो आप मन अंदर अउ कतना अच्छा होही। तो अउ मैं पंडाल के अंदर जावत हूँ और देख सकथो, वीआईपी एंट्री वगैरह सब चीज़ के रखे गे हे पहली से व्यवस्था, क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा होने वाला है। तो चलो, अउ पंडाल के अंदर चलथन हमन ह, अउ दिखाथों आप मन ला पंडाल के अंदर के नज़ारा किस प्रकार हे, अंदर में कैसन दुर्गा माता जी रखे हे, सब चीज देखाथों। आप मन ह वीडियो ला देखो बिना स्किप करे, बने रहो व्लॉग में। चलो, अंदर चलते हैं। तो देख सकथो आप मन, पोस्टर लगे हुए हे। इकर तत्वाधान में ये भव्य पंडाल बनाए गे हे और यहाँ हर साल अलग-अलग थीम में पंडाल बनाए जाथे संगवारी हो। पिछले साल भी बस्तर वाला थीम बनाए रहिस हबे। और ये रहे अंदर के, प्रवेश करत हन हमन ह। अंदर के नज़ारा कुछ इस प्रकार हे। यहाँ पर चप्पल जूता वगैरह निकालत रहे हन, ओकर बाद अंदर प्रवेश करबो। तो संगवारी हो, बहुत सुंदर बनाए गे हे। देख सकथो आप मन, रामायण के पूरा हर घटना ला देख सकथो संगवारी हो। पूरा राम रामायण के पूरा झांकी दिखाए गे हे। आप मन देख सकथो, बहुत ही प्यारा ढंग से बनाए गे हे राम मंदिर। और देखो दुर्गा जी, मैं अंदर पहुंच चुके हूँ संगवारी हो। आप मन भी दुर्गा माता के दर्शन कर लो, माता से प्रार्थना कर लो, प्रणाम कर लो। तो कितना प्यारा दिखत हे माता जी, बंगाली दुर्गा रखा है यहाँ। देख सकते हो, बहुत ही प्यारा ढंग से बनाए गे हे। चलो, आप मन ला दिखाथों कि रामायण के कौन कौन से झांकी बनाए गे हे यहाँ। एक एक करके सब झांकी ला दिखाए के कोशिश करहूँ संगवारी हो आप मन ला। ये ह तारिका वध हरे, यहाँ पर जो झांकी बनाए गे हे। और ये देख सकथो लंका दहन, और एती देख सकथो संगवारी हो माता सीता और राम जी। बाली सुग्रीव वध के हरे नजारा आप मन देखत हो जो। ये देखो बने हनुमान जी जामवंत के साथ हे राम और लक्ष्मण जी। और ये देखो वनवास गमन वाला है। और ये देखत हो आप मन, ये हरे राम सेतु के झांकी, जो राम सेतु बनाय रिहिस ते। और ये हरे अशोक वाटिका में माता से मिले ल गे रिहिस हनुमान जी। और ये रावण जब भिक्षा मांगे ला आय रिहिस हवे माता कर, सीता माता कर। और यह अश्वमेघ वाले यज्ञ वाले घोड़ा ला जब लव कुश मन पकड़े रिहिस ना, वो वाले हरे। और ये देखो सीता हरण वाला झांकी। और यहाँ पास है श्री राम जी, जानकी माता और लक्ष्मण जी। तो संगवारी हो, बहुत सुंदर ढंग से बनाए गे रिहिस हेबे। झांकी मन बहुत ही प्यारा लगत रिहिस हे। आप मन भी जल्दी जल्दी आओ, देखो, दर्शन करो और बताओ कैसे लगत तेला। कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ला कैसे लगिस हेबे पंडाल हा। बहुत सुंदर ढंग से बनाए गे संगवारी हो, बहुत ही प्यारा। छत्तीसगढ़ में ही राम मंदिर के दर्शन कराए के प्रयास करे गे हे, राम दरबार के दर्शन करे के प्रयास करे गे हेबे। बहुत सुंदर लगिस, मोला तो बहुत अच्छा लगिस हेबे। तो मैं आयोजक समिति के सदस्यगण हे, ओकर से बात करथौं। तो पूछथौं, चलो, यहाँ के व्यवस्था के बारे में आप मन कुछ बताओ कि कैसे ये के 62 साल हो गए हैं। हाँ। है ना? और विगत पिछले साल हम लोग हर साल नया नया बनाने की कोशिश करते हैं। हाँ। तो इस बार हम लोग ने ये सोचा है कि हर व्यक्ति राम मंदिर देखने के लिए तो अयोध्या जा नहीं सकता है, क्यों ना उन लोगों को यहाँ पे दिखाया जाए। हाँ, हाँ। बहुत अच्छा है यहाँ का, और बहुत अच्छा है यहाँ का डेकोरेशन वगैरह, सब चीज़ बहुत अच्छा है। तो आप लोग को कितना दिन लगा इसको कंप्लीट करने में? 2 महीना लग गया। हाँ। और 60 मतलब वर्कर पर डे लगे थे, 2 महीने से लगे हुए हैं। 60 कर्मचारी। तो अभी तो शुरुआत है और आगे पता है कैसे रहेगा माहौल। माहौल तो ऐसा रहेगा कि देखिए, गांव-गांव में जा करके हम लोगों ने प्रचार किया है। हाँ। और ऐसा रिस्पांस आया है कि लोगों का कहना है कि हम देखने जरूर आएंगे, चाहे जैसे भी आए। तो बहुत ज़्यादा भीड़ होने वाला है, मतलब। बहुत ज़्यादा। हम लोग को समझ नहीं आ रहा है कि हम लोग कैसे संभाल पाएंगे इतना भीड़ को। हाँ, ठीक है, आज तो पहला दिन है तो उतना ज़्यादा नहीं है भीड़, फिर भी है भाई, आ रहे हैं सब। अभी तो रात पूरा बाकी है, रात को ही तो असली घूमते हैं ना, रात्रि को। तो ठीक है, बहुत अच्छा लगा आपसे बात करके, बहुत बहुत धन्यवाद। देखो, यहाँ मोला मोर संगवारी मन मिल गए हेवे यहाँ, तो इकर मन से मैं बातचीत करथौं, पूछथौं ई मन ला कैसे लगत हे यहाँ के व्यवस्था, कैसे लगत हे आप मन ला? बढ़िया है, बढ़िया। बहुत अच्छा लगत हे। कैसे लगिस, मतलब सजावट है यहाँ की, आप मन ह बताओ। बढ़िया है, मस्त। अच्छा बनाए गए हे ना, मस्त। हर कोई छत्तीसगढ़ में हमन ला अयोध्या मिल गए। हाँ ना, राम मंदिर देखे बर मिल गए। वैसे तो पता नहीं हमन जा पाबो कि नहीं जा पाबो अयोध्या। हाँ, सही बात है। हाँ। ठीक है, आप मन तो बढ़िया लगत कहात हे। तो संगवारी हो, आप मन भी जल्दी जल्दी आओ, यहाँ घूमो, बहुत बढ़िया ढंग ले बनाए गए हे अयोध्या मंदिर। छत्तीसगढ़ में ही आप मन ला अयोध्या के दर्शन होही, अयोध्या धाम के और राम मंदिर के। तो जल्दी जल्दी आओ, ठीक है। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, बेल आइकन ला भी दबा दू और लाइक शेयर कमेंट जरूर करू। चलो मिलथन आगे। देखो, मोला सीनियर दीदी मिल गए मोर, अउ एकदम बिक्कट हाँसत खुश हो गए हे मोर से मिले बड़ दिन में कहिके। और देखो, ये भी आहे अयोध्या धाम के दर्शन करे बर राम मंदिर के। तो कैसे लगत हे दीदी? एकदम मस्त लागत हे। कैसे बना हे? मस्त। अरे, एकदम सुंदर। संगवारी हो, क्यूट से राम जी आ गए हैं। राम जी इधर देखो, हाँ, बहुत प्यारा लगे संगवारी हो, राम जी बन के आए, देखो। और एती भी देखो, राम जी मन के आगमन होवत हे। राम जी, सीता मैया, मोला दिखात हों मैं, हाँ। तो संगवारी हो, देख सकथो, आगमन होवत हे हनुमान जी, राम जी, लक्ष्मण जी अउ माता सीता के। अउ गाना चलत रहिस, तेला मेहा म्यूट कर दे हों संगवारी हो, काबर के कॉपीराइट के क्लेम आ जथे, तेकर कारण मैं गाना म्यूट कर दे हों। तो आप मन ह देख सकथो मस्त। अउ अभी एकर बाद हनुमान जी मस्त डांस भी करही अभी। अभी सब झन झांकी दिखावत हेबे बहुत सुंदर ढंग से। मैं बहुत अच्छा टाइम में गे रहेंव, मोला सब चीज देखे के सौभाग्य प्राप्त होइस हेबे। मस्त राम लक्ष्मण मन के दर्शन करे के भी सौभाग्य प्राप्त होइस हेबे। देखो, हनुमान जी यहाँ पर नृत्य करके दिखात रहिस हेबे बहुत सुंदर ढंग से, बहुत ही अच्छा लगत रहिस संगवारी हो। अउ लगिस कि मोर, मतलब, गे हों मैं पहला दिन तो सार्थक होगे करके। मैं उपवास भी रहेंव कल, तो सोचेंव कि चलो घूम के आ जात हों करके। वैसे भी भीड़ बहुत ज़्यादा बढ़ने वाला है, पहला दिन तो बहुत अच्छा से दर्शन हो गिस हे मोला, बाकी दिन आते तो शायद ही इतना अच्छा से दर्शन हो पातिस, अउ आप मन ला भी मैं अच्छे से दिखा नहीं पातेंव। तो एकर देखो, क्यूट से राम जी, छोटे राम जी खड़े होके कैसे देखत हे, हनुमान जी डांस करत हे तेला। अउ रोत भी नहीं रहिस हे, मस्त खुश रहिस हेबे, देखत रहिस हेबे, देख, एकदम क्यूट लगत हेबे। दर्शन हो गे, अब चलो जाथन। बाहर निकल चुके हन। देखो, एदे लगे हे पोस्टर वगैरह। अभी अच्छा से भीड़ नहीं होए हे, गरबा भी चालू हे। एक दरवाजा इधर से भी संगवारी हो, आप मन यहाँ से भी आ सकते हो। और दिखात हों, देख सकते हो ये चौक आप मन हा, चौराहा हे और वो साइड और हे। आप मन जूम करके दिखात हों, देख सकते हो। मिलथों ऐसे नेक्स्ट वीडियो में, आप मन चैनल में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।